फलानिन, ए फलानिन, एती आ तो। का होगे? काबर पादत ले चिल्लात हस? पादत ले? फलानिन, तोर गोठ एकदम लाठी मारे कस लगथे। मोर गोठियाए के यही स्टाइल हे, समझे ना? काश तोर स्टाइल मोला बिहा के पहिली पता चल जाय रहितिस। कइसे? पहिली पता चल जातिस त का मोर से बिहा नइ कर देते? मैं पागल हंव, मैं पागल हंव। सुक्खा कुआं म कूद के जान देतेंव, लेकिन तोर से, सुक्खा कुआं म कूद के जान दे देतेंव, लेकिन बिहा तोरे से करतेंव, अइसे कहत हंव। बात ला घुमाए ले तो कोई तोर से सीखे, फट से बात ला घुमा दिए। तैं मोला एक बात बता, जब तोला पता चलिस कि तोर बिहा नेवरा के आनंद मानिकपुरी उर्फ बगलू के साथ फिक्स होए, त तोला का महसूस होइस? जइसे तैं बतायस ना, बिल्कुल वइसने महसूस होइस महूं ला। अगर मोला तोर भोकवा पंछी के बारे में पहिली से पता रहितिस ना, त मैं सुकेश संग भाग जाय रहितेंव। सुकेश? ये सुकेश कोन हे? इस फिल्म में दिखाए गए सभी पात्र काल्पनिक हैं। वैसे सुकेश भी काल्पनिक है। अच्छा, काल्पनिक हे, मैं तो डरा गे रहेंव। मोला चिल्ला के काबर बुलाए तेन ला बता, जादा लपर लपर झन मार। मैं कहत हंव, आजकल तोर हाथ म पहिली जइसे स्वाद नइ रहे हे। तोर का खाना बनाथस, बिल्कुल स्वाद नइ रहे हे, एकदम सिट्ठा सिट्ठा लागथे। सिट्ठा सिट्ठा काबर नइ लागही? तोला होटल के खा खा के चस्का जो चढ़े हे, त तोला घर के खाना कहाँ ले मिठाही? तभो ले थोड़किन मसाला टाइप के बनाए करो जी, थोड़किन। मैं हा अइसनेच बनाहूँ, तोला खाना हे तो खा, नइ तो होटल के रास्ता नाप। ठीक हे, होटल ना? ठीक हे, एही ला खा लूँ, काय करूँ, हैं? ठीक हे, एही ला खा लेथंव, बिना पचपचहा कस लगही तभो ले। ठीक, खा लेथंव। बइठ के खा चुपचाप। अउ ऊपर से बर्तन धोए ले झन पड़े, अइसे कहिके मोला पत्तल म देथे, जन मन मैं पहुना आए हंव। का बगलू, कहाँ चले? बुलेला। का? अबे घूमे ला, घूमे ला। नया घड़ी, नया मोबाइल, अतेक पइसा कहाँ ले पाए रे? भाई, मैं ना पॉकेट ब्रोकर से ट्रेड करके पइसा कमाए हंव। भाई, ए ह ना बहुत ही आसान अउ मजेदार ट्रेडिंग प्लेटफॉर्म आय। एमा तोर जइसे नवा आदमी भी आसानी से ट्रेडिंग कर सकत हे। एमा रजिस्ट्रेशन करना एकदम आसान, ईमेल आईडी डाल, पासवर्ड डाल, मार्केट शुरू। एमा ट्रांजैक्शन बहुत फास्ट हे, 5 सेकंड म ट्रेड स्टार्ट, अउ 5000 डॉलर के डिपॉजिट म तो वीआईपी चैट घलो मिल जाथे, जहां चैट के माध्यम से सीधा बताए जाथे कि ट्रेडिंग स्ट्रेटजीज कइसे होना चाहिए, ताकि पैसिव इनकम अच्छा से कमाए जा सके। एमा फंड ला डिपॉजिट करना, विड्रॉ करना एकदम आसान अउ सुरक्षित, बिना रेस्ट्रिक्शन अउ बिना कमीशन के। नौ ठन ट्रेडिंग स्ट्रेटजीज तो पहिली से मिलथे। देख, देखात हंव कइसे काम करथे एहा। देख, ये मैं ना ये एसेट सेलेक्ट करेंव, तहाँ फेर एकर प्राइस ऊपर जाही कि नीचे जाही, ओला खुद से समझ के ना एला सेलेक्ट करना हवय। अब मान ले, जइसे मैं ऊपर ला सेलेक्ट करेंव, त अगर एह ऊपर जाही ना, त हमला प्रॉफिट हो जाही यार। एमा हाल फिलहाल म बीटीसी अउ ईटीएफ के फंड घलो आ गे हे ट्रेडिंग बर। आदमी मन के कम्युनिटी घलो हे, जेला सब्सक्राइब किए जा सकत हे। सोशल मीडिया म इमन प्रमोशन वगैरह भी घलो होस्ट करत रहिथे, जेमा कोई भी प्राइज, डिपॉजिट प्राप्त कर सकत हे। एकर लिंक डिस्क्रिप्शन म हवय। प्रोमो कोड एडीएम ला इस्तेमाल करबे, त पहिली डिपॉजिट म 60% बोनस। महूँ देखहूँ भाई पॉकेट ट्रेडिंग। चल ठीक हे भाई, मैं निकलत हंव, ठीक हे। अरे का बात हे कोंदा, आज भौजी दुनों मस्त एकदम हाथ म हाथ पकड़े निकले हे दुनों झन। का बतांव बगलू भाई, आज तोर भौजी ना मोला नवा कुर्ता देवाए लेके जावत हे। बाबू, मैं देवाए नइ जात हंव, बल्कि तोर बर नवा कुर्ता लेहे बर तोर संग देहे जात हंव। देखा ना बगलू भैया, एमन अपन एक भी चिंता नइ करंय, मात्र पांच जोड़ी कुर्ता म कब ले चलात हे, तेखर वजह से मैं अपन जानू बर एक ठो अउ नया कुर्ता लेहे जात हंव। बाबू, जानू, कोंदा, किस्मत वाला हस, जेन इतना मीठा बोलने वाला बीवी पाए हस, नहीं तो मोर इहाँ के तो छटारा मारथे। अरे का बतांव बगलू भाई, तोर भौजी मोला इतना मया करथे, इतना मया करथे, इतना मया करथे कि मैं खुदे नइ जानंव कतका मया करथे। सोना, मोर इतना तारीफ मत कर, तारीफ करना हे त खुद के कर। मैं किस्मत वाली हंव, जेन तोर जइसे पति पाए हंव। I love you मोर सोना, मोर चांदी। ले बगलू भाई, हमन निकलत हन। हाँ भाई, हाँ। वाह भाई, बीवी रहे त अइसे रहे, हैं? कतना इज्जत, कतना सम्मान अउ कतना प्यार से पेश आवत हे। अइसे बीवी रहना चाहिए, जेन ह सोना चांदी जानू ऐसे कहे, त ओकर का हे ना, पति ल ताकत मिलथे, हैं, अच्छा महसूस करथे। एक मोर बीवी हे, हैं, एकदम लाठी मारे कस गोठियाथे। का बगलू, कोंदा इहाँ के भौजी ला देख के अपन इहाँ के ल ताना मारत हस का? अरे डॉक्टर साहब, तैं कइसे जाने? जिस हिसाब से तैं कोंदा ला जलन खोट्टा से देखत हस ना, सब समझ आवत हे। त का करों डॉक्टर साहब, अब जलन खोटाई तो लगबे करही ना। त कोंदा के बाई ओला कतना मया करथे, हैं? अउ मोर बाई ला देखे हस, कइसे छटारा मारे कस गोठियाथे, तैं तो जानते होबे। मोर बाई मोला बिल्कुल मया नइ करे, जबकि कोंदा के बाई ला देखे हस, ओला कतना मया करथे। कभू कभू जो दिखथे, वो सच नइ होय बगलू भाई। जेन भी जबरन के बना बना के, गोठिया गोठिया के बताथे ना, मोर बाबू, मोर सोना, मोर डार्लिंग, मोर जानू, जरूरी नइ हे कि वो तोला सच्चा प्यार करथे। अउ जे ह जबरन के तोला लाठी मारे कस गोठियाथे ना, ते जरूरी नइ हे कि तोला सच्चा प्यार नइ करे। का कहना चाहत हस? कइसे समझाऊं? एक काम कर, तैं कल कोंदा अउ भौजी ल ना अपन घर चाय पी बर बुला। मैं तुमन ला, तुम्हर बुखार रहिस हे, त तुमन के खून टेस्ट करे रहेंव ना, हाँ। ओकर रिपोर्ट दूहूँ कल तुमन ला। जबरन के खून जांच करवा दे रहे गा, बुखार तो ठीक हो गे, ओकरो ठीक हो गे, मोरो ठीक हो गे हे। तैं आ तो भाई कल, मैं दोनों झन के रिपोर्ट ला कल दहूँ। ठीक हे? हाँ, ठीक हे। कोंदा ल लेके आ जाबे याद से कल। हाँ, ठीक हे, हाँ। ए जी, ए टेबल ला खिसका ना कि लपर लपर मारत रहिबे। कइसे? वाह, नाश्ता नइ रखूं? हाँ। नहीं दीदी, नाश्ता के जरूरत नहीं है। अउ देखा ना, तुहर भैया के नया कुर्ता ला, बने लगत हे ना, कलेच नया ले हों। अरे एकदम मस्त लगत हे, है ना जी? हाँ, मस्त दिखत शर्ट ह। काबर नहीं लगही, मोर जानू हे ही इतना हैंडसम, है ना मोर सोना? सब कभू में इसना झन कहे कर ना, एकदम लाज लागथे। अब मया करथव त मया के मारे बोल देथव, त लजाए झन कर। बगलू, कोंदा। अरे डॉक्टर साहब। अच्छा होइस तुमन दुनों झन इहें मिल गया। कुछ दिन पहले तुम्हर ब्लड टेस्ट करे रहेंव ना, तुमन ला बुखार रहिस तेकर। हाँ, हाँ, करवाए तो रहेन, हाँ। हाँ, हाँ, करवाए तो रहेन। दरअसल रिपोर्ट के हिसाब से तुम दुनों झन के किडनी फेल हे। का? किडनी फेल हो गे हे? Kidney fail? का? Kidney fail? अइसे कइसे किडनी फेल हो गे? एमन ला तो बस बुखार रहिस हे अउ वहू ठीक हो गे रहिस हे। रिपोर्ट म एकर किडनी फेल बतात हे। अगर 2 दिन के अंदर एमन ला कोनो अपन किडनी नइ दिही ना, त एकर बचना मुश्किल हे। डॉक्टर साहब, तुरंत हॉस्पिटल चला अउ मोर किडनी निकाल के घर म लगा देवा। ए जी, तैं दारू वारू पियत रहे का, जो तोर किडनी फेल हो गे? कइसे बात करथस पगली? आज तक दारू ला हाथ तक नइ लगाए हंव। अइसे कइसे किडनी फेल हो गे? जरूर तहीं ह कुछ करे होबे। जल्दी चला डॉक्टर साहब, देर झन करा, टाइम नइ हे हमर पास। मोला अइसे झन देख, मैं कोई किडनी विडनी नहीं देने वाला। कांड करबे तैं अउ किडनी देहंव मैं। बगलू, कोंदा, मैं तो मजाक करत रहेंव। का? का? हव, ककरो किडनी खराब नइ होय, मैं तो मस्ती करत रहेंव। डॉक्टर साहब, ये बहुत गलत करे, अइसे मस्ती कोनो करथे? पूरा हालत खराब हो गे डर के मारे। डॉक्टर साहब, ये ठीक नइ करे हो तुमन। लेकिन डॉक्टर, तैं ये सही नइ करे, समझे? एकदम डर के मारे पूरा हालत खराब हो रहिस हे, ये अइसे तो डरवाना नइ रहिस हे। कइसे बगलू, कल कहे रहेंव ना, जइसे दिखथे वइसे होवय नहीं। भौजी भले तोला लाठी मारे कस गोठियाथे, लेकिन तुरंते तोला अपन किडनी दे बर राजी हो गे रहे। अउ वो ह सोना, बाबू, जानू कहइया, देखे कइसे कहिस? तैं सही कहे डॉक्टर साहब, सच्चा प्यार करम से पता चलथे।